ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह राज्य मंत्री स्तरीय जल सम्मेलन ल संबोधित करत कहिन हे कि जल जीवन मिशन ह राज्य म हरेक घर म जल पहुंचाए के प्रमुख विकास आय। प्रधानमंत्री ह विद्यार्थी, शिक्षक अउ माता-पिता मन ले परीक्षा पे चर्चा कार्यक्रम म भाग लेके करिन आग्रह। अउ प्रदेश म अचानके बाढ़े जाड़ ले जनजीवन अउ सामान्य कामकाज प्रभावित, कुछ एक जिला के स्कूल मन म 7 जनवरी तक प्रशासन ह घोषित करिस छुट्टी। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह कहिन हे कि जल जीवन मिशन राज्य म हरेक घर म जल पहुंचाए के प्रमुख विकास आय। राज्य मंत्री स्तरीय जल सम्मेलन ल आज वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम ले संबोधित करत प्रधानमंत्री ह कहिन हे कि संवैधानिक व्यवस्था म पानी ह राज्य मन के विषय होथे। ओमन कहिन हे कि जल संरक्षण बर जम्मो राज्य मन के कोशिश ले देश के सामूहिक लक्ष्य ल प्राप्त करे जा सकही। प्रधानमंत्री ह बतइन हे कि हरेक जिला म 75 अमृत सरोवर बनाए जावत हे। ओमन कहिन हे कि ग्राम पंचायत मन ल जल जीवन मिशन ल अपन हाथ म लेना चाही अउ मिशन पूरा होए के बाद ओमन ल ये प्रमाणित घलो करना चाही कि उंखर गांव म पूरा अउ साफ सुथरा पानी मिल गे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह विद्यार्थी, शिक्षक अउ माता-पिता मन ले परीक्षा पे चर्चा कार्यक्रम म भाग लेके आग्रह करिन हे। परीक्षा पे चर्चा के छठवां संस्करण 27 जनवरी के नई दिल्ली के तालकटोरा इंडोर स्टेडियम म राखे जाही। श्री मोदी ह कहिन हे कि ये कार्यक्रम परीक्षा के परेशानी ल कमती करे बर अउ परीक्षार्थी मन के मदद करे के तरीका ऊपर गोठ बात करे के मउका आय। राज्यपाल अनुसुईया उइके ह कहिन हे कि विधानसभा एक पवित्र सदन हे, जिहां ले राज्य के विकास के रद्दा खुलथे। छत्तीसगढ़ विधानसभा डहार ले काली संझा राखे गे उत्कृष्टता अलंकरण समारोह म चुने गे उत्कृष्ट विधायक अउ उत्कृष्ट संसदीय पत्रकार मन ल प्रशस्ति पत्र देके सम्मानित करिन। खबर के मुताबिक, बछर 2021 बर उत्कृष्ट विधायक के रूप म सत्ता पक्ष ले कांग्रेस विधायक संतराम नेताम ल सम्मानित करे गिस अउ विपक्ष ले वरिष्ठ विधायक अजय चंद्राकर ल चुने गे हे। उहें, उत्कृष्ट संसदीय पत्रकार बर यशवंत धोटे अउ इलेक्ट्रॉनिक मीडिया ले वरिष्ठ पत्रकार जुल्फिकार अली अउ कैमरामैन शशिकांत वर्मा ल सम्मानित करे गिस। राज्यपाल ह अलंकरण समारोह के बाद राखे गे सांस्कृतिक संध्या म घलो शामिल होइन। समारोह के पगरइती विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह करिन। उहें, मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ विधानसभा के उपाध्यक्ष संतराम नेताम ह विशेष पहुना के रूप म मौजूद रिहिन। देश म कोरोना संक्रमण के मौजूदा दौर म ओमिक्रॉन के नवा वेरिएंट के प्रभाव महानगर मन के संगे संग कुछ एक आने राज्य मन म घलो देखे जावत हे। अइसने ही छत्तीसगढ़ म घलो ओमिक्रॉन के नवा वेरिएंट ले संक्रमित दू मरीज मन के पता रिहिस, फेर ये दूनों माईलोगिन मन ह अब ठीक हो गे हे। ये संबंध म प्रदेश के महामारी नियंत्रण के संचालक डॉक्टर सुभाष मिश्रा ह बतइन हे कि रायपुर निवासी ये दूनों संक्रमित माईलोगिन मन ह पाछू दिन विदेश ले आए रिहिन हे। डॉक्टर मिश्रा ह बतइन हे कि एमा ले एक झिन माईलोगिन इंग्लैंड ले रायपुर लहुटे रिहिन, उहें दूसर ह हैदराबाद ले रायपुर आए रिहिन। अभी ये दूनों माईलोगिन आइसोलेशन म रहे के बाद अब पूरा ठीक हो गे हे। डॉक्टर मिश्रा ह कहिन हे कि ओमिक्रॉन संक्रमण ले चिंता के कोनो बात नइ हे, फेर अभी सावधानी बरतना जरूरी हवय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। नारायणपुर म पाछू दिन धर्मांतरण ल लेके होए तनाव के बाद अब जिला म सामान्य स्थिति हो गे हे। जिला म शांति अउ कानून व्यवस्था बनाए राखे के उद्देश्य ले कलेक्टर अजीत वसंत, पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी अउ पुलिस अधीक्षक सदानंद कुमार ह जिला के जनप्रतिनिधि, समाज प्रमुख अउ व्यापारी मन के संग बइठका लीन। बइठका म मौजूद जम्मो झिन लोगन मन ह जिला म पाछू दिन होए घटना के निंदा करिन। संगे संग जम्मो जिला म शांति बनाए राखे के बात कहिन। कलेक्टर ह कहिन कि जिला म कानून व्यवस्था बनाए राखे बर अधिकारी मन के ड्यूटी लगाए गे हे। कहूं कोनो मनखे ला संवेदनशील मुद्दा म कोनो खबर मिलथे, त ओ ह ये अधिकारी मन ला एखर सूचना दे सकत हे। उहें, पुलिस अधीक्षक ह बताइन हे कि जिला म शांतिपूर्ण व्यवस्था बनाए राखे बर पुलिस डहार ले सरलग पेट्रोलिंग करे जावत हे। ओमन कहिन हे कि कहूं सोशल मीडिया म कोनो संवेदनशील मुद्दा म आपत्तिजनक फोटो, वीडियो या कमेंट आवत हे, त लोगन एखर सूचना प्रशासन ल देवय, जेखर ले एखर जांच करे जा सकय। प्रदेश के किसान मन ल अपन जमीन ऊपर पेड़ लगा के एखर ले फायदा लेके उद्देश्य ले मुख्यमंत्री वृक्ष संपदा योजना शुरू करे गे हे। ये योजना ल लागू करे अउ आने-आने बिंदु म चर्चा करे बर वन विभाग डहार ले एक कार्यशाला के आयोजन करे गिस। कार्यशाला ल संबोधित करत वन मंडल अधिकारी विश्वेश झा ह बताइन हे कि मुख्यमंत्री वृक्ष संपदा योजना ले हितग्राही मन ल एक बछर म 1 एकड़ पाछू 15 ले 50 हजार रूपिया तक के आमदनी हो सकत हे। योजना म भाग ले बर इच्छुक किसान या संस्था के सदस्य अपन क्षेत्र म स्थित वन विभाग के कार्यालय ले रोपण बर जरूरी पौधा के जानकारी सहमति पत्र के संग दे सकत हे। ये योजना म हितग्राही मन ल 5 एकड़ जमीन म जादा ले जादा 5000 पौधा लगाए म 100 प्रतिशत के अनुदान दे जाही। उहें, 5 एकड़ ले जादा के जमीन म पौधा लगाए म 50 प्रतिशत के अनुदान दे जाही। ये पौधा के पेड़ बने म राज्य सरकार डहार ले एमन ल निर्धारित समर्थन मूल्य म बिसाए जाही। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म अचानके जाड़ बाढ़े ले जनजीवन अउ सामान्य कामकाज प्रभावित होए हे। बरसा, जाड़ा अउ कोहरा के सेती प्रदेश के कुछ एक जिला म प्रशासन ह स्कूल मन म छुट्टी घलो घोषित कर दे हे। सरगुजा संभाग के कुछ एक जिला मन के स्कूल मन म छुट्टी घोषित होए के बाद रायगढ़ जिला म घलो आज ले 7 जनवरी तक जम्मो स्कूल मन म छुट्टी घोषित करे गे हे। उहें, बालोद जिला म घलो आज ले 7 जनवरी तक नर्सरी ले 8वीं कक्षा के लइका मन बर छुट्टी घोषित करे गे हे। खबर के मुताबिक, काली 6 जनवरी के छेरछेरा पुन्नी के सेती पहिलीच छुट्टी घोषित हो गे हे। मौसम विभाग के मुताबिक, प्रदेश म दक्षिण पूर्व ले नमी आवत हे। एखर सेती प्रदेश के जादा जगह म कोहरा छाए के संगे संग बदली घलो हवय। मौसम म आए ये बदलाव के सेती प्रदेश के कई ठिन इलाका म जोरदरहा जाड़ा पड़त हे। मौसम विभाग के मुताबिक, प्रदेश के तापमान म अभी अउ गिरावट हो सकत हे। अउ अब थोरकिन समाचार सार म। काली छेरछेरा पुन्नी आय। ये मौका म मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह प्रदेशवासी मन ला बधाई अउ शुभकामना दे हवय। कर्मचारी चयन आयोग डहार ले राखे गे कार्मिक अउ प्रशिक्षण विभाग के सीएचएसएल कौशल परीक्षा काली 6 जनवरी के बिहनिया 9 बजे ले संझा 5:30 बजे तक तीन पारी म होही। एखर बर रईपुर म तीन ठिन केंद्र बनाए गे हे। छत्तीसगढ़ संस्कृत विद्या मंडलम डहार ले संचालित प्राच्य संस्कृत विद्यालय के पूर्व मध्यमा ले उत्तर मध्यमा यानी 9वीं ले 12वीं के वार्षिक परीक्षा के समय सारणी घोषित कर दे हे। ये परीक्षा 1 ले 25 मार्च तक होही। छत्तीसगढ़ राज्य ओपन स्कूल डहार ले अवइया मार्च अप्रैल महीना के परीक्षा म शामिल होए बर प्रवेश के आखिरी तारीख 31 दिसंबर ले बढ़ा के 10 जनवरी कर दे गे हे। एखर बाद 11 ले 15 जनवरी तक लेट फीस के संग आवेदन जमा करे जा सकत हे। रायपुर के जिला रोजगार स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र डहार ले 9 जनवरी के 82 पद के भर्ती बर अपन कार्यालय परिसर म रोजगार शिविर लगाए जाही। अउ छत्तीसगढ़ अंशकालीन स्कूल सफाई कर्मचारी कल्याण संघ ह नियमितीकरण के मांग ल लेके आज कवर्धा म रैली निकालिन अउ मुख्यमंत्री के नाव जिला प्रशासन ल ज्ञापन सौंपिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह राज्य मंत्री स्तरीय जल सम्मेलन ल संबोधित करत कहिन हे कि जल जीवन मिशन ह राज्य म हरेक घर म जल पहुंचाए के प्रमुख विकास आय। प्रधानमंत्री ह विद्यार्थी, शिक्षक अउ माता-पिता मन ले परीक्षा पे चर्चा कार्यक्रम म भाग लेके करिन आग्रह। अउ प्रदेश म अचानके बाढ़े जाड़ ले जनजीवन अउ सामान्य कामकाज प्रभावित। कुछ जिला के स्कूल मन म 7 जनवरी तक प्रशासन ह घोषित करिस छुट्टी। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।